जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गए हवय अउ मैं ह करत हौं खाना पीना के तैयारी। त आज खाना पीना नहीं बनत हवय, आज कुछ स्पेशल ही बनत हवय। त हमन ह आज अलग-अलग ट्राई करत हवन, है ना। तो पहली तो मैं सूजी ला कढ़ैया में डाल के, फिर नहीं, सूजी नहीं डाले रहूँ, पहली पानी डाले रहूँ, फिर पानी थोड़ा से गुनगुना हो गिस ना, तो मैं सूजी डाल दियो। सूजी डाल के ना मैं ओला पूरा, थोड़ा सा नमक भी डाले रहूँ, थोड़ा अच्छा से मिलात हवँ पूरा एला ना, मतलब आटा कस करहूँ, है ना। त एती बर मैं ओला मिलाते जात हूँ, काहे के नीचे में चिपके मत, तो चिपक जाही ना, तो पूरा जल जाही, फिर ओकर स्वाद बिगड़ जाही। एखर लिए एती बर आलू भी उबल गे हे, ओहू ला रखे हव, धनिया पत्ती, प्याज सब ला। एमन के मैं ह ना वो आलू मसाला बनाहूँ। फिर ये सूजी के ना पूरा आटा कसे सान के ना, है ना, ओखर फिर अंदर म स्टफिंग भर के ओखर बाद एला फिर सेकबो, है ना। त अभी मैं ह सूजी के ही अभी काम करत हवं फिलहाल। अउ ओती बर चना उबले नइस ना, त चना ला उबाले बर चढ़ा दे हवं, आलू ला ओमा ले निकाल दे हवं। त एती बर आलू ह मतलब उबला गे रिहिसे, त प्लेट म रख दे रहूँ, ठंडा हो गे हवय। तेला मैं अभी बैठ के छीलत हवं, है ना। ओकर बाद फिर छिला जाही, त प्याज, मिर्ची अउ धनिया पत्ती काटहूँ। अउ फल्ली भी मंगाए हवं तोर मामा करा, त ओह गे हे अभी दुकान, मतलब मार्केट साइड गे हवय, त ओही डहर ले फिर फल्ली लेके आही। अउ एती बर एला ठंडा करत हे दीदी ह, फिर दीदी ह ओला मतलब मिक्स करही, ठंडा हो जाही ओखर बाद। त एदे अभी थोड़ा टाइम लगही ठंडा होए म, थोड़ा गीला टाइप भी हो गइस, त ओमा थोड़ा सा चावल आटा भी मिक्स कर दिए हवन, दोनों ला मिक्स करके साने हन, है ना। त चला अब देखा आगे के प्रोसेस का का करथन, है ना। त अभी मोर प्याज व्याज काट लेथंव जल्दी से। अउ प्याज काटे में तो मोला बहुत ज़्यादा दिक्कत होथे, ज़्यादा कन प्याज ला ना मैं नहीं काट सकूँ, मोर आंसू निकल जाथे, है ना। लेकिन अब थोड़ा बहुत फोरन बर ना ऐसे ऐसे त तभो ले एती ऐसे ऐसे करके ना काट लेथंव। अउ ज़्यादा कन दिखे हाँ, मैं खाए ला आए हूँ, वो बनाए खावे। भजिया अभी खाबे के सुबह खा लेबे? ओ तो ते जवैया रहिस। एतका कन हेवय बनाए बर, अब अभिच्चे बना कहत हे। सब ला, त फेर इसना वाले काहे मंगाए हम, लालच देवा के। हाँ, ले, ले, बना दे थोड़ा सा तोर बर, ले टेंशन मत। आलू गुंडा घला बना दे। ए भाभी, वो का है, वो समझ ना आते। सूजी। वो सूजी। विचित्र है। सूजी ला ओकर। एकदम फेटे है, इसमें समझ ही नहीं आते। संगवारी हो, तराना भी आगे हेल्प करे बर, बिचारी बिकट मदद करथे गा हमर। तो पड़ोसी का काम है। ऐसने पड़ोसी होना चाहिए, खाए के टाइम पहुंच जाए। मजाक संगवारी हो। ताली। अउ एती बर ये सूजी के आलू का का बनाही। ये दे, ऐसे लगत हे कि कुछ तिहार हे, लेकिन तिहार नहीं है संगवारी हो, है ना? लेकिन हाँ, आज हमन ह घर जाने वाला रहेन, लेकिन घर नहीं गे हन। बोलिस हे एक साथ जाबो, चिंटू के बर्थडे भी आवत हे, 10 तारीख के ओखर बर्थडे हरे, तो एक साथ जाबो कहिके। मैं घर में भी फोन नहीं लगाए हन, फोन लगा के मैं बता देथंव, इमन ला अपन काम बूता करेन देथन, जब बने के पारी आही खाए बर, चीखे बर आबो हमन ह। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, एमा चना उबाल के जो ह, अउ एती बर मिर्ची चटनी बनाए बर भिंगा के रख दिए हव, अउ एमा सब्जी बर मसाला भी पिसा गे हे, चना आलू के सब्जी बनाहूँ, है ना। अउ एती बर भजिया के भी तैयारी हो गई, लाल भाजी, धनिया पत्ती, नमक अउ सोडा, इतना कन बस डला हे। अउ एती बर बनत हे सूजी, है ना, ओला मिक्स करत हे दीदी, आटा कस बनात हे। अउ एती बर तराना ह फली दाना ला थोड़ा सा कुचरत हे। अउ एती बर आलू, प्याज, मिर्ची, धनिया पत्ती, है ना, सब ला तेखर मैं मसाला बना लेथंव जल्दी से, है ना। 6 बज गया, अब जल्दी जल्दी थोड़ा करबो, 1 घंटा में, मतलब 1-1.5 घंटा में कह दे, सब ला कंप्लीट करना है। ओकर बाद फिर पूजा उजा करबो। तो चला पहले बना लेथन। तो ये देखा संगवारी हो, कैसे टाइप के बनात हे तेन ला। ये आलू पराठा सन हरे, मतलब पराठा नहीं बनान, बेलन नहीं होला, तेल म छानही होला, कचौड़ी समझ लेवा, है ना। एती बर तैयार, एती नानू बनात हे आलू चना के सब्जी। काबर कच्चा लगे? खड़बीड़ हैया करत हे, जल्दबाजी में गिरावत हे संगवारी हो, देखत हा आराम से। अउ एती बर भजिया बनही अउ पूड़ी। हाँ, चना गे। तो आज एकदम स्पेशल डिशेस, डिलीशियस। विशेष चीफ गेस्ट आए ना हमर। अभी तो रॉक स्टार। तो संगवारी, एती बर मैं भजिया छानत हव, है ना, और एती बर रखे बर भी रख ली हव। और सब्जी मोर बन गे हेवय, है ना, और दीदी ह पूरा एती बर ये बर मस्त सूजी में भर के अंदर में स्टफिंग आलू के भर के रख दे हे। एती बर पूड़ी के तैयारी करत हे, आटा ला सान दिए रहे तो बेल बेल के अब रखही ओहू ला, ओखर बाद फिर ये भजिया के बाद फिर पूड़ी के बारी आही, ओला निकालबो। तो संगवारी हो, हमर पूजा करत ले एती बर तोहर मामा ला सीता से दे। ओती पूड़ी भजिया बन गे, सब्जी बन गे, फरा बन गे, अउ ए बस बचे हवय। मेरा हे एती बर, अउ ये छठ होही।